24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हौं। जय जोहार। आज के खास खबर, पामगढ़ ब्लॉक के मुलमुला क्वारंटाइन सेंटर म आज एक प्रवासी मजदूर के मौत हो गए हे। मौत के कारण के अभी खुलासा नइ हो पाए हे। क्वारंटाइन सेंटर पामगढ़ म कल बुधवार के रात एक मजदूर के तबीयत खराब हो गए रहिस। ओला तुरंत 108 के माध्यम से क्वारंटाइन सेंटर ले पामगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए ले जाए गए रहिस हे, जिहां डॉक्टर ह ओला मृत घोषित कर दिहिन हे। मजदूर ह जूनाडीह झिलमिली के रहने वाला हे, जो गुजरात ले काम करके वापस आए रहिस। मुलमुला थाना के पुलिस जांच म जुटे हे। जिला अउ शहर कांग्रेस कमेटी ह पूर्व प्रधानमंत्री अउ भारत रत्न राजीव गांधी जी के शहादत दिवस म राजीव गांधी चौक म स्थित राजीव गांधी जी के प्रतिमा म कोविड-19 अउ धारा 144 के पालन करते हुए माल्यार्पण करके श्रद्धांजलि दिहिन हे, जेमा बिलासपुर विधायक श्री शैलेश पांडे, तखतपुर विधायक श्रीमती रश्मि आशीष सिंह, महापौर श्री रामशरण यादव, जिला पंचायत अध्यक्ष श्री अरुण सिंह चौहान, प्रदेश अध्यक्ष श्री अटल श्रीवास्तव, अध्यक्ष श्री विजय केसरवानी, प्रदेश प्रवक्ता श्री अभय नारायण राव, पूर्व विधायक श्री चंद्र प्रकाश वाजपेयी, राजेंद्र शुक्ला, ऋषि पांडे, सुभाष ठाकुर आदि द्वारा पुष्पांजलि दिए गए हे। बिलासपुर जिला के 1 लाख से अधिक किसान मन ला मिलही राजीव गांधी न्याय योजना के लाभ। लाभ के रूप म 85 करोड़ 66 लाख 82 हजार रुपया पहला किस्त म बांटे गए हे। योजना आज 21 मई ले पूरा प्रदेश म आरंभ हो गए हे। यह योजना के अंतर्गत बिलासपुर जिला के 1,01,490 किसान मन ला प्रथम किस्त के रूप म खाता म अंतरित किए गए हे। जिला किसान मन ला राजीव गांधी न्याय योजना के अंतर्गत कुल 326 करोड़ 35 लाख 50 हजार रुपए कुल चार किस्त म प्रदान करे जाही। अंत्योदय राशन कार्ड म अब 5 किलो प्रति सदस्य ला मिलही अप्रैल से जून तक अतिरिक्त निशुल्क चावल। राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम के अंतर्गत जारी होए अंत्योदय अउ प्राथमिकता समूह के राशन कार्ड धारी मन ला अप्रैल से जून 2020 तक के 5-5 किलो प्रति सदस्य ला प्रति माह अतिरिक्त खाद्यान्न दिए के राज्य शासन द्वारा निर्णय लिए गए। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, else corona virus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.